गौरी सुताय गणनाथ नमो नमस्ते। ॐ या श्री स्वयं सुकृतिनां भवनेषु लक्ष्मी भावात्मनां कृत्यां हृदयेषु बुद्धि श्रद्धा सतां कुलजनं प्रवस्य लज्जा तां त्वा देवी महालक्ष्मी इति विद्महे विष्णु तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। चौल खोल दे। थोड़े थोड़े छोड़ दे, गंगा दा ख्याल करिए। ॐ गंगे जमुने च गोदावरी नर्मदा सिंधु कावेरी जलेऽस्मिन् गंगा विष्णवे नमः। ॐ सर्वे तीर्थेभ्यो आदिभ्यो नमः। सर्वे जीवेभ्यो नमः। जलजीवायभ्यो नमः। नारायण जी गी नमस्कार करदे। ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। अपने कुल देवता को नमस्कार करदे। कुलानां सर्वदा शांता सर्वदा कुलवर्धनम्। आयुर्बलं यशो देहि कुलदेवाय नमस्तुते। गंगा आदि सारे तीर्थों को नमस्कार करें। ॐ गंगा सिंधु सरस्वती च जमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता च गंडकी पूर्णा पूर्णे जले समुद्र सहिता कुर्वन्तु वो मंगलम्। बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। कलश। संवृताग्रे भूत सुजाता पतिरिका सुतारं कस्मै देवा हविषा विधेम। नारियल खोलो। नारियल। ॐ श्री चिते लक्ष्मी च पत्नी बहोरात्रे, ये रख दो। श्री चिते लक्ष्मी च पत्नी बहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपं निखान सर्वलोक निखान नारिकेल फलं समर्पयामि। छड्डो सारे उप्पर। ॐ मनोज्योतिर्गतामायशा बृहत्तनो पुरुषात् प्रतिष्ठितं भवति पादरहस्तो। ॐ कलशकुंभदेवताय नमः। पादरहस्तवर्ग्यं मुखे आसनानं समर्पयामि। एष गन्धः टिक्के लाए। यं द्वारं दुराधर्षानतिपुष्टां किरीटिनीमीश्वरीयं सर्वभूतानां तां हव्यश्रियं गन्धं समर्पयामि। धूप जो दस्सी ओड़ो। वनस्पतिरसोद्भूतो गन्धानि धूपमग्रे अर्पयामि। ॐ चन्द्रमा मनसो जातचक्षो दीपज्योतिर्नमस्तु ते। फूल ले लो दोनों हत्थें च। पढ़ो। ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि वर्तमानाः आसन् ते हनाः पश्यन्ति यत्र पूर्वे साध्याः सन्ति तनाशृण्वन्। पुष्पाञ्जलिं समर्पयामि। ॐ पूर्णाशा पूर्णा संकाशा पूर्णा सर्वे मनोरथा पूर्णकुंभे प्रसादेन सर्वसिद्धिर्भविष्यति। बोलो वरुण देवता की जय। यज्ञ नारायण भगवान की। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। ॐ गुरुरे साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ परम पूज्य सद्गुरुदेव जी के चरण कमल और परम पूज्य केदारनाथ महामंडलेश्वर, गीतापीठाधीश्वर स्वामी प्रकाशानंद जी महाराज और परम पूज्य महाभगवत के श्रेष्ठ ज्ञाता महात्यागी ब्रह्मलीन श्री चंपादास शास्त्री जी महाराज और परम पूज्य व्यासपीठ पर विराजमान 1008 महामंडलेश्वर परम पूज्य श्री श्री राजेश्वरानंद जी महाराज और परम पूज्य ब्रह्म भक्ति में लीन श्री सोमानंद जी महाराज और हमारे जग के आचार्य श्री विष्णु जी महाराज, संगीत वृंद और मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या के श्रोतागण, आपके हृदय में बैठे हुए परम पिता परमात्मा और अपने सदगुरु चरणों में कोटि कोटि नमन। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण भगवान की जय। धर्म प्रेमी बंधु, ये आध्यात्मिक महाविराट संत सम्मेलन ग्रां ककरें बिच मेरे ख्याल च 15वां, 16वां ये सम्मेलन होना, जिसदी पहली सभा है। और धर्म प्रेमी बंधु, सत्संग सम्मेलन कथा बिच संत समझांदे न, उ'नें भक्तें दियां कथां सनांदे न जि'नें जेह्ड़ा कम्म कीता ते उ'नें भगवान बने। केह्ड़े कर्म करने कन्नै भगवान मिलदा ऐ, जि'नें जि'नें गी भगवान मिलेआ, उ'नें केह् केह् कम्म कीते, जेह्ड़े उ'नें भक्ति कीती, उ'नें कर्म कीते, ओह् सनांदे, उ'ऐ नेह् कर्म तां परमात्मा मिलदा। अज्ज एकादशी ऐ, असें अज्ज एकादशी दी गै कथा सनांदे आं। धर्म प्रेमी बंधु, संत समझांदे न कि घर छड्डियै कोई बावा बनी जा ते आखै परमात्मा गी तुप्पी लै। हां, घर छड्डियै बी परमात्मा मिली जंदा ऐ, पर जे कदें मना घर छड्डी ओड़े, घरै कन्नै मोह ममता निं रखदा। जि'यां कोई मरी जा ते बंदा नेईं ना रोंदा, कुतै एक्सीडेंट होए दा रस्ते च लब्भने आं, बड़े दिक्खने आं एक्सीडेंट होंदे। अस दिक्खने आं ते इ'यै गल्ल आखने आं, "बड़ी माड़ी होई, एक्सीडेंट होई, चली।" पर जे रस्ते बिच अपने कुसै अजीबा दा एक्सीडेंट होए दा होऐ ते उत्थै गै रोने। जेह्ड़ा संत घर बार छड्डियै अपने पराए कोला दूर होइयै इ'नें गल्लें कोला त्याग होई जा, ते बड़ा औखा। आखना बड़ा आसान ऐ, घर ते छड्डी ओड़ेआ, पर मना घर नेईं छड्डेआ ते जंगल च जाइयै बेही गे ते मन घर रेहा। ते देह गै उत्थै बैठे दा, शरीर गै बैठे दा, मना ते घर छुड़केआ। ते जे घर गै बैठे दे थोह्ड़ा थोह्ड़ा त्याग करै, जि'यां संत समझांदे न, भई नेईं परमात्मा लाल वस्त्रें च लभदा, भामें जिन्ने मर्जी कोई गूढ़े लाई लै, जे कम्म निं चंगे करै तां। ते नेईं चिट्टे बिच लभदा। कोई चिट्टे पाई लै ते ब्रह्मचारी बनी जा, ते उप्पर पाई लै अंदर ते ओह्दे अग्ग बला दी ऐ, काम वासना जागी दी ऐ। उप्परले रोल कन्नै परमात्मा खुश नेईं। इब्बी मत कोई सोचे मेरियां जटां जमीना कन्नै लग्गी जान ते परमात्मा मिली जान। उत्थै बी उसी कर्में दी लोड़ ऐ। ते भामें कोई उस्तरे कन्नै मनाई लै, जद तक ओह् कर्म चंगे नेईं करै, परमात्मा गी मना होइयै नेईं सिमरै, स्वास स्वास विच नेईं सिमरै, ते उसदा कल्याण नेईं होई सकदा। संत समझांदे ने, गृहस्थी विच रहो, गृहस्थी दा भी पालन पोषण करो। बड़े भक्त होए ने जिन्हें गृहस्थी विच गै परमात्मा गी पाई लिया है। ऐसे बहुत भक्त। इक बारी पांडव बैठे दे, भगवान कृष्ण उंदे कोल बैठे दा हा। ते उस दिन एकादशी, ते युधिष्ठिर ने, अर्जुन ने बर्त रखे दा एकादशी दा, बाकी ते भीमसेन आखन लगा भगवान कृष्ण गी कि हे कृष्णा, मैं अज्ज से दा कोई बर्त नहीं रखना। परमात्मा ने जिसले भेजे दा उ'ऐ कम्म करदा, दूआ नहीं करदा। सुभाऽ नहीं ना बदलोंदा, सुभाऽ बड़ा औखा। बिच्चों रुढ़दा जा दा हा ते कबीर ने उसी सोचेआ बाहर कड्ढी ओड़ना। कबीर रहमदिल देआ ही, उन्नै पानियै च हत्थ पाया ते रुढ़ा दा बिच्चू उसी बाहर कड्ढने लेई, ते जिसलै पानी हत्था परा बगी गेआ, उन्नै डंड मारेआ ते बिच्चों मुड़ी छुड़की गेआ पानी। उन्नै फिर हत्थ पाया कि इसी बाहर कड्ढना, जिसलै पानियै कोला उप्पर कीता जां बाहर नहीं सुट्टेआ, उन्नै फिर डंड मारेआ, फिर छुड़की गेआ। त्री बारी कबीर ने जिसलै हत्थ पाया, उसी चुक्कन लगा ते कबीर दा चेला बोली पेआ, आखा दा, "दफा करो इसी, जे डंड मारा दा ते इसी कैह्ली बाहर कड्ढना?" ते कबीर बोलेआ, आखा दा, "मूर्खा, जे एह् अपना सुभाऽ नहीं बदला दा, ते मी अपना की बदली ओड़ां? मी चंगा करना मेरा सुभाऽ, मैं नहीं जां। एह्दा अपना कम्म ऐ, मेरा अपना कम्म ऐ।" त्री बारी उन्नै बाहर कड्ढी ओड़ेआ। जेह्ड़ा बंदा चंगा करने आह्ला ऐ, ओह् मंदा नहीं किसै कन्नै करी सकदा। ओह् दुश्मन दा बी भला मंगदा ऐ, परमात्मा एह्दा बी भला कर, इसी मत्त दे, एह्दा बी बुरा नहीं होए, परमात्मा गी ओह् भगत चंगा लगदा। दुर्योधन कोल आया दुर्वासा ऋषि, ते पांडवें गी बनवास होई गेदा। ते दुर्वासा ऋषि बड़ा क्रोधी हा, ओह्दे कोला देवते बी डरदे। दुर्योधन ने बड़ी सेवा कीती, ते जिसलै जान लगा ते आखन लगा, "मेरे भ्राऽ जंगल बिच ना, ओह् बी तुसें बड़ा याद करदे ने, उं'दिया बी प्रसाद चखदे जाएओ, आशीर्वाद दिंदे जाएओ।" भले लेई नहीं भेजेआ, इस लेई भेजेआ कि उं'दे कोल उत्थै खाने गी कक्ख नहीं होना, नाना प्रकार दे भोजन नहीं मिलने। एह् दुर्वासा ऋषि महाक्रोधी ऐ। जिसलै एह्दी सेवा चंगी नहीं होई, इन्नै श्राप देई ओड़ना। श्राप एह्दी जीभ दी नोक उप्पर ऐ, और जेह्ड़ा देई ओड़दा ऐ, ओह् पूरा बी होई जंदा ऐ। की के शिव जी दा अंशी अवतार हा, माता सती अनसूया दा पुत्र हा, इस करियै ओह्दी बाणी दी मिथ्या नहीं होंदी, पूरी होंदी। ओह्दे कोला देवते बी डरदे हे, दुर्वासा ऋषि। दुर्वासा ऋषि गेआ ते उस वेले बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाली कृष्ण लाल की जय। पांडवें कोल केह् हा? सूरज देव दी भक्ति कीती दी ते उ'नें सूरज देवता ने उ'नेंगी अक्षय पात्र दित्ते दा। द्रौपदी गी अक्षय पात्र दित्ते दा हा। जिस अक्षय पात्र विच रुट्टी बनांदी ही, जिन्ने चिर द्रौपदी नेईं खाई लै, इन्ने चिर ओह् भामें 5000 बंदे गी उस पात्र विच रुट्टी खलांदी र'वै, ओह् बधी जंदी। एह् उस पात्र च गुण हा। उस भांडे बिच्चा इन्ना चिर अन्न नहा मुकदा, जिन्ना चिर द्रौपदी लास्ट बिच जिसलै खाई लै, ते फिर ओह्दे चा होर हांडी निकलनी, फिर शामीं निकलनी। द्रौपदी रुट्टी खाई बैठी दी ही ते दुर्वासा ऋषि आई गेआ। बाहरें गै युधिष्ठिर गी मिलेआ ते युधिष्ठिर ने आखेआ, प्रणाम कीती ते उन्नै आखेआ, "महाराज, भोजन।" आखा दा, "मैं भोजन करन लगा आया, तुस भोजन बनाओ ते मैं स्नान करी आऊं।" ओह्दे कन्नै हजारां चेले। ओह् स्नान करन गेआ ते युधिष्ठिर ने आनियै तौले तौले पुच्छेआ द्रौपदी गी, "तू अजें रुट्टी नहीं खाद्धी, प्रसाद नहीं चक्खेआ?" ओह् आखने, "जी, खाई बैठे दी, पात्र चा होर निकलना नहीं, अंदर होर है नहीं।" उन्नै आखेआ, "अग्गें बिपता दे मारे दे बनवास होए दा ऐ, ते दुर्वासा ऋषि मिगी रुट्टी, उसी रुट्टी आखी बैठा।" ओह् स्नान करन गेआ ऐ। जिसलै ओह् आया, असें कक्ख नहीं बनाए दा होया, ते उन्नै श्राप देई ओड़ेआ। द्रौपदी कंबी, पांडव रोन लगे, कोई पेश नहीं जा रही, की के संतें च बड़ी पावर होंदी। द्रौपदी ने भगवान कृष्ण गी जाके आखन लगी, "हे कृष्णा, मेरे पर जदूं जदूं भी विपता बनी, मेरे पर पीड़ बनी, ते तू मेरा दुख दर्द दूर कीता। अज्ज दुर्वासा ऋषि कोला मिगी बचाई लै।" ओह् स्नान करन गेदा, जिसलै ओह् आई गेआ, ते मेरी तेरे सिवा होर कोई रक्षा नहीं करी सकदा। इ'यां जि'यां भगवान सुना दा, भगवान है कुत्थै? कोई द्वारका दा चली गेआ होना, कुतै उ'नें दूर होना, हर जगह परमात्मा उत्थै गै प्रगट होई गेआ। अंदर लंघेआ ते द्रौपदी आखन लगी, "भगवान, मैं तुसें याद कीता, तुस उस्सै लै प्रगट होई गे।" उन्नै आखेआ, "मैं इ'यां बी आवा दा हा।" ते आखन लगी, "आवा दा है, बेही जा, मी बड़ी बिपता बिच आं।" "द्रौपदी, केह् बिपता है? पैह्ले मिगी प्रसाद खला, मिगी भुक्ख बड़ी लग्गी दी है, बाकी मिगी बाद च सनायां।" ते द्रौपदी लगी आखन, "खाने दे लाले पेदे ते खाने मौजूद, मिगी सिमरेआ नहीं है।" उन्नै आखेआ, "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "दुर्वासा ऋषि आया, उसी असें रुट्टी आखी ओड़ी, ओह् स्नान करन गेआ, ओह्दे कन्नै ज्हारां चेले न, साढ़े घर कक्ख नहीं, पात्र, पर मिगी निमंत्रण नहीं है कि तू पैह्लें मूंह जूठा करी लेआ, मिगी पूजने कोला पैह्लें।" ते पंडित लोक बोले, उन्नै आखेआ, "राजा, तू अन्न नहीं खा, ठाकुरें दी चरण सलामत लेई लै ते मूंह जूठा करी लै।" राजा मन्नी गेआ। राजे ने पंते दे आखे दे चरण सलामत पी ले। ते जेह्ड़ा गेदा हा न्हौन दुर्वासा ऋषि, इस्सै गल्ला गी ते बलगा दा हा, भई मैं दिक्खना कि नाठ करदा, मेरा अपमान तो नहीं करदा। जिसलै ओह् आया, उन्नै आखेआ, "राजा, तू मेरा अपमान कीता, तुगी संतें दी कदर नहीं है, चाहे तू विष्णु दा भक्त है। तू मेरा अपमान कीता, मेरा पैह्लें मिगी रुट्टी आखियै पैह्लें जूठा मूंह करी लेआ तू।" उन्नै आखेआ, "महात्मा, मैं अन्न नहीं खादा, पंते दे आखे दे ठाकुरें दी चरण सलामत लेई।" उन्नै आखेआ, "चाहे चरण सलामत लेइयै तू मूंह ते जूठा करी लेआ ना, तेरे जे भक्तें गी राजे दी धरती पर रौह्ने दा कोई हक नहीं है।" अहंकार वश होइयै दुर्वासा ऋषि ने गुस्से विच आइयै, क्रोध विच आइयै, जियां शिव जी ने अपनी जटा पुट्टियै सुट्टी ते ओह्दे बिच्चा वीरभद्र पैदा होया हा, जिन्न राजा दक्ष दा शीश कट्टी ओड़ेआ। दुर्वासा ऋषि ने गुस्से विच अपनी जटा पुट्टी धरती पर मारी। उन्नै आखेआ, "एह्दे बिच्चा ओह् कृतिका पैदा होऐ जेह्ड़ी राजा अम्बरीश गी जलाइयै राख मारी।" जियां धरती पर जटा सुट्टी, अग्ग बली, अग्ग बलने दे बिच्चा ओह् राक्षसनी पैदा होई। दुर्वासा ऋषि ने आखेआ, "इस राजे गी जलाइयै राख।" ओह् अग्नि दा कूड़ा बनियै राक्षसनी भयंकर रूप धारियै ओह्दे शरीर बिच्चा अग्ग निकले, राजे आह्ली बक्खी जिसलै गेई ते राजा दा ध्यान विष्णु भगवान आह्ली बक्खी। विष्णु भगवान दी उंगली परा सुदर्शन चक्र शुरू किया। सुदर्शन चक्र आया, उन्नै पैह्ले कृतिका गी जलाइयै राख करी ओड़ेआ, मारी ओड़ेआ, शीश कट्टी ओड़ेआ, कृतिका गी मारी ओड़ेआ। फ्ही ओह् सुदर्शन चक्र दुर्वासा ऋषि पिच्छे लग्गी। "तू मेरे भक्त दा अपमान कीता, तू संत है, साधु है, महात्मा है, मेरा भक्त चाहे गृहस्थी बिच गै, गृहस्थी बिच रौंह्दे होए भी दिन रात मेरा सिमरन करदा, तू साढ़ा मारना।" ओह् सुदर्शन चक्र भगवान विष्णु दा चाहे ते उसी उस्सै बेल्लै मारी सकदा हा दुर्वासा ऋषि, लेकिन इन्ना छिंडा रखदा कि जा, जेह्दे कोल जा जाना, तू दिक्खना तेरे प्राण कु'न बचांदा। मौका दिंदा। दुर्वासा ऋषि गेआ अपने बब्बै कोल, पिता कोल गेआ, ओह्दी तरफ से शिव जी भगवान कोल गेआ। हे पिता, मेरी लाज रख, मेरा पिच्छा विष्णु दा सुदर्शन चक्र। भगवान शिव ने दिक्खेआ, उन्नै सुदर्शन चक्र गी प्रणाम कीती भगवान विष्णु ने। उन्नै आखेआ, "दुर्वासा, जेह्दा एह् सुदर्शन चक्र ऐ ना, ओह् मेरा इष्ट देव ऐ, मेरा भगवान ऐ, में ओह्दी पूजा करना। में अपने इष्ट देव दे अस्त्र गी नेईं कट्टी सकदा। तू ओह्दे भगतै गी सताया, कोई सुदर्शन चक्र ओह्दा, में एह्दे कोला तेरे प्राण नेईं बचाई सकदा।" हां, ब्रह्मा कोल, दुर्वासा ऋषि ब्रह्मा कोल। ब्रह्मा ने भी आखेआ, "में तेरे प्राण नेईं बचाई सकदा।" दुर्वासा ऋषि गी कोई स्थान नेईं लब्भा दा, एह् कुत्थै जा? आखदे, संत परमात्मा दी पूजा करांदे न ते संतें गी सम्मान भी बड़ा दित्ते दा परमात्मा ने, इस करियै पूजनीय। रस्ते विच देव ऋषि नारद मिले। दुर्वासा ऋषि लगा आखन, "मेरे प्राण बचाने दा कोई उपाय है?" आखन लगा, "है, की नहीं है?" उन्नै आखेआ, "केह्?" उन्नै आखेआ, "जेह्दा एह् शास्त्र है, ओह्दे कोल जा।" दुर्वासा ऋषि विष्णु भगवान कोल, "हे नारायण, मेरी प्राण रक्षा करो, थुआड़ा अस्त्र सुदर्शन चक्र मेरा पिच्छे लग्गे दा है।" भगवान विष्णु मुस्कुराए, आखन लगे, "दुर्वासा, एह् अस्त्र मेरा ऐ, में मन्नना, लेकिन में रक्खे दा ऐ भक्तें दी खातर। जिसलै मेरे भगता गी कोई बेदोशा दुख देऐ, बेदोशा मारै सता, एह् मेरी उंगली दा अपना आप छुड़की जंदा ऐ, में तेरे प्राण नेईं बचाई सकदा। हां, मेरे कोल आए, जे तू अपने प्राण बचाने न, ते राजा अम्बरीश कोल जा, ओह् बख्शै, मी छोड़ी ओड़ो।" दुर्वासा ऋषि सोचा दा भी एड्डा बड्डा संत ते ओह् इक राजा गृहस्थी, फिर जाने पेआ ओह्दे। सुदर्शन चक्र पिच्छे लगा, पीछा नहीं छोड़ा। जिसलै गेआ, सज्जनो, राजा अम्बरीश उ'नें चरणें पर, उ'नें दो ड्योढ़ी दे विच खड़ोते दा, इक पैर होई ऐ कि मेरे द्वार पर महात्मा दे प्राण निकली गे ते मेरे ते केई कुलां नरकै च जाङन। रोआ करदा, हत्थां च पानियै दा गरबा पकड़े दा कि जिदे कन्नै में दुर्वासा ऋषि दे चरण धोने हे, उन्नै मेरे पर कृतिका चलाई, उन्नै सुट्टी ओड़ी और विष्णु भगवान ने सुदर्शन चक्र पिच्छे छड्डी ओड़ेआ। पर दौनें बक्खियें दा हार मेरी ऐ। जे दुर्वासा ऋषि गी नुकसान होया ते मिगी माफ कर। मेरे द्वार पर एह्दे प्राण। जिस बेल्लै मुड़ी वापस आया ते दुर्वासा ऋषि राजा गी प्रणाम करने वास्तै झुकेआ, मेरे प्राण। पर राजा अम्बरीश ने झुकन नहीं दित्ता। महात्मा करने जिदे कन्नै परमात्मा खुश होंदा, साढ़े पर परमात्मा प्रसन्न। साढ़े पर गुरु प्रसन्न रहे। जो कुछ गुरु चाहता है, ओहदी रजा विच राजी हो जाओ, ओहदी रजा विच राजी हो जाओ, परमात्मा दी रजा विच राजी हो जाओ। दूआ प्रश्न चिन्ह कोई नहीं। कुसै गुरु ने शिष्य गी आखेआ, 100 चेले हे गुरु दे, 100 शिष्य। होने ते मते ने, 100 बैठे ने। गुरु उंदी परीक्षा करदा। आखदा, "सारे जने इक इक चु'ल्ला बनाओ, में दिक्खना कि चु'ल्ला कौन शैल बनांदा।" सारे जने मिट्टी लेई, गिल्ली कीती, इक इक चु'ल्ला बनाया। गुरु उठी आया, उन्नै दिक्खेआ, उन्नै आखेआ, "शैल नेईं बनेआ, ढाई करो, ढाइयै मुड़ी बनाओ।" उ'नें फिर बनाया, फिर गुरु आया, उन्नै आखेआ, "हैनी शैल बने, ढाई करो।" ओह् बडले दे चु'ल्ले बना दे ते 12 बज्जी गे, जिसलै बनान ते गुरु बाबा ने आखेआ, "ढाई करो, हैनी शैल बने, मुड़ी बनाओ।" बिच अपने आप गी बड़ा समझदे, उ'नें इक दूए गी लेई ते आखना कि अज्ज गुरु दा कोई दमाग खराब। कनेह् शैल चु'ल्ले बना दे, कुक्करे ला दे, आखना नेईं शैल बने, ढाई लैओ। ओह् 50 हे जेह्ड़े आखदे, "गुरु जी, सारा खाइयै जे बनदे जे, ना बडले दी चाह् पानी, ना गल्ल नी पानी, ते चु'ल्ले बनाई जाओ, इ'यै जेह् बनदे, पसंद है ना ठीक ऐ, नेईं ते अस निं बोलदे।" गुरु ने आखेआ, "छोड़ी ओड़ो, जिंदा मन करदा बनाओ, जिंदा मन करदा नेईं बनाओ, जिंदा चु'ल्ला बनग, चु'ल्ले बनङन, ओल्लै में आखूं।" चार बच्चे ते 10 चेले रेही गे, 90 जेह्ड़े ओह् छड्डी गे। सारे दुखी हे, बनाई बनाई चु'ल्ले। ओह् जेह्ड़े छड्डी बैठे, ओह् आखन, "अज्ज गुरु चु'ल्लें दा ब्याह् पेदा, खरै की कड्ढना चु'ल्लें दा?" बडले दे चु'ल्ले बनांदे बनांदे तरकालां पेई गेइयां न, गुरु गी पसंद गै कोई निं औंदा। ओह् देखा देखी छड्डदे जा। नौ नस्सी गे, इक्कै रेही गेआ। रात पेई गेई। जिसलै उन्न बनाया ते गुरु आया, उन्नै आखेआ, "बाबा ठीक ऐ, एह् स्हेई बनी गेआ, हून चु'ल्ला स्हेई बनी गेआ।" बाकी आह्ले करदे, सारे च केह् फर्क हा? एह्दे कोला बी असें बधिया बधिया बनाए ते तूं पसंद निं कीते। उसी पुच्छेआ, "भाई, तूं की बनांदा रेहा? सारे छड्डी ओड़े, तूं की बनाया? चु'ल्ला मुड़ी की कल्ला गै लग्गा रेहा?" आखन लगा, "गुरु जी, मी चु'ल्ले कोला की लैना? मी ते तुं'दा हुक्म ऐ जेह्ड़ा सरे परवान चाढ़ना ऐ, प्राण निकली जाङन, मी सारी उम्र चु'ल्ला बनांदे बनांदे बीती जा, मेरे प्राण निकली जान, मी ना चु'ल्ले दा किश लैना ते ना करना, बस मी ते थुआढ़ा आर्डर मनना, हुक्म मनना। सारी उम्र आखदे मी चु'ल्ला बनांदा र'वां। जदूं आखगे ओह् पसंद औग, ते छोड़ी ओड़ो। जदूं तुं'दी पसंद गै नेईं, ते में छोड़ां की?" आखन लगा, "एह् चु'ल्ला बनेआ।" ओह् चेला पास होई गेआ और पास होने ते गुरु ने आशीर्वाद दित्ता, अपनी भक्ति दा फल दित्ता, ओह्दा मन जेह्ड़ा परमात्मा कन्नै जुड़ी गेआ। अम्मा मेरे चेले दे बनाई ओड़दे न चु'ल्ले सारी रात, अ'ऊं आखदा रौह्ना, एह् मिगी कदें बी आखदे ते नेईं ऐ, इन्ना केह् यकीन ऐ। केइयें कोला चंगे न, केइयें कोला चंगे न, पर जिन्ने मी चंगा बनाना चाह्न्ना, इन्ने जित्थै मी पजाना चाह्न्ना, उत्थै पुजदे। पर अम्मा फिर बी तरकालें सीता दे शैल बनांदे रौह्न। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। वाले कृष्ण लाल की। घर प्रेमी बंधु, बड़ा औखा मार्ग, बहुत औखा। परमात्मा गी मिलने जिन्ना औखा मार्ग कोई नहीं है। परमात्मा दी माया ना, माया जेह्ड़ी कुसै बक्खी नहीं निकलदी। कोई गुरु है ना, ते ओह्दे कोल बड़े चेले न, ते ओह् इक चेला ना जेह्ड़ा, ओह् इन्ना चंगा ओह्दे कन्नै, अस्पताल बी बमार होई गेआ, गुरु दे गेआ कन्नै। गुरु ज्यादा बमार हा, जिसलै गुरु ने थुक्कना, उन्नै हत्थै दा उप्पर लेई लैना। सारे चेले नट्ठी गे, इक चेला बड़ा पक्का हा। उसी गुरु ने अपनी गद्दी देई ओड़ी, उसी आशीर्वाद देई ओड़ेआ, जिन्नी शक्ति गुरु बिच ही, उन्नै उसी प्रदान करी ओड़ी। शक्ति प्रदान करनी, शक्ति ओह्दे बिच आई गेई। आशीर्वाद देई ओड़ेआ, परमात्मा ने किरपा करी ओड़ी। मन ऐ ना जेह्ड़ा बड़ा चलायमान ऐ, बंदे ते जिसलै पाप करन लग्गा होंदा ते बुद्धि भ्रिष्ट होई जंदी। गुरु कोल इक डंडा हा, चेला पुच्छन लगा, "गुरु जी, डंडा कड्ढेआ तुसें?" आखन लगा, "एह् मेरे कोल डंडा ऐ, एह्दे पर त्रै नशान लग्गे दे न, जि'यां शीशे होन त्रै। कुसै दे बंदे कन्नै जोड़े जिसलै ते ओह्दे पाप कर्म ते पुन्न कर्म। रजोगुण ते सतोगुण ते तमोगुण। तमोगुण सारें कोला खतरनाक ऐ, जेकर ओह्दे कन्नै। हरे स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संत दास जनों के अवगुण परमात्मा तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी, पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय जगदीश। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूढ़ जलगामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो। जय जगदीश। तुम मोही भोजन सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलूं मैं दयालु, तेरा विध मिलूं मैं। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम दुख हरता ठाकुर तुम तेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपने चरणी लगाओ, बार चरण तेरे। हरि ओम जय राधा कृष्ण। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी पाप हरो देवा। चरिता भक्ति बढ़ाओ, ऐसा प्रेम लगाओ, संतन की सेवा। हरि ओम जय राधा कृष्ण। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, प्रभु जी का प्रभु को समर्पण। जाला रे तेरा। हरि ओम जय राधा।